सरे डार्क रिएक्शन हाँ उस राशि डार्क रिएक्शन द बाकी बोर्ड द इलाकाइड बाहर मैट्रिक्स है हाँ रेस्ट ऑफ द बोर्ड इज द मैट्रिक्स ऑफ द क्लोरोप्लास्ट लगता दन ना इलाकाइड है मतलब द स्ट्रक्चर मादी चीज तो ले पदे मैट्रिक्स के जमा सर है कंपाउंड है चाहे तो RuBp सो तो RuBp राइबोलोज 5 कार्बन शुगर राइबोलोज का डायग्राम में तसुबा से जान दिसुबा से गुरे 1 2 3 4 5 कार्बन शुगर देखे ना यार सो राइबोलोज दे मतलब दा कीटोन दे हाँ बाईफास्फेट ना दे टके असल के सही टके दे बिसफास्फेट सरे यो फास्फेट वता दलतरे यो फास्फेट वरता दलतरे दादे कार्बन 1 दादे कार्बन 5 द पुरनुम दे राइबोलोज 1 5 बिसफास्फेट सही ना हाँ दलतोर तो OH ड्राका दलतोर तो OH ड्राका दा जमा सर द RuBp स्ट्रक्चर शो सही ना द जमा सर दे स्टेप नंबर 1 दस रे स्टेप नंबर 1 के जमा सर सौ शो RuBp रागे और द दसरा रिएक्शन वको कार्बन डाइऑक्साइड और मैट्रिक्स के समौजूद दे कार्बन डाइऑक्साइड मौजूद दे वस्ताइज दा कम ज़ेन राजी यारा पस्टोमेट आराना नउजी और डिफ्यूज की सेल ता द सेल न माइटोकॉन्ड क्लोरोप्लास्ट ता क्लोरोप्लास्ट के दर नबिया मैट्रिक्स तरसी सही शो 10 कार्बन दे लका पदे खबर जान को कोई खादा तो टूल क्वेश्चन ही पदे चल राजी RuBp इज यारा राइबोलोज देखा ना राइबोज चे तो कीटोन एल्डिहाइड ने कीटोन भी राइबोलोज शी और दायो कार्बन डाइऑक्साइड दे दायो 1 कार्बन डाइऑक्साइड रावाला दलते केरे दा डबल ऑक्साइड ने दा H द दीजी नडर का दलते अटैच का यो बंडल ता खत्म शुदा दलता अटैच बस थे सही देखना कार्बोक्सिल ग्रुप तो 1 अटैच वस 10 कार्बन दे 6 खुदा ददम मुंदक ग्रांदी सही दा अनस्टेबल कंपाउंड दे सर द जोड़े दो मात शिवे ये पाती कीगी ना नो दा देव जन मन दा नशु वाले ची दा शक्ल सही एग्जैक्ट पोजीशन पर दे कार्बन डाइऑक्साइड पता न लगी जब कब से अटैच की यानी दे तमंगा दा देव जन नुम वर्कौ 6 कार्बन अनस्टेबल कंपाउंड 6 कार्बन अनस्टेबल कंपाउंड दी प्रोसेस तो कार्बोक्सिलेशन सोर तो कार्बोक्सिलेशन दाच कम एंजाइम कई कना दागनुम दे रूबिस्को सनमी दे राइबोलोज बाइफास्फेट कार्बोक्सिलेज अटैचमेंट ऑफ कार्बन डाइऑक्साइड इज कॉल्ड कार्बोक्सिलेशन अतस्तमा पुरून विदु नो RuBp ता कार्बोक्सिलेशन कई जकोतई राइबोलोज बिसफास्फेट कार्बोक्सिलेज या होता है RuBp कार्बोक्सिलेज खबर बता दी सिचल कई RuBp कार्बोक्सिलेज कार्बोक्सिलेशन आप RuBp कई या तो भाई खबर लक पकी चेंज हुआ कई पद्दी एंजाइम किदा कर देखा ना द कुदरत पर कारखाना किदा वाहिद एंजाइम दे दे अच्छा कंसंट्रेशन ज्यादा दे वो मर गई चकला ऑक्सीजन सेवा शी दे द बेवा RuBp सर ऑक्सीजन यूज कई दे मसला खा उस राशि 6 कार्बन अनस्टेबल कंपाउंड ला दे मातशी डायरेक्ट पर 2 मॉलिक्यूल्स ऑफ PGA के
پس کې 2 molecules of PGA phosphoglyceric acid phosphoglyceric acid دغه جوړ شي ګورئ phosphoglyceric acid دا شری 1 2 3 phosphoglyceric मतलब دا چې دلته وته سره 3 कार्बन नंबर 3 था नो देव जनता तो 3 phosphoglyceric मिले शे ये 2 मतलब दे ना का 2 ए नंबर हां जुदा कई 2 मॉलिक्यूल लिखा PGA ये हो ग्लाइसरिक एसिड देखा ना कदा यो ओतिलर के जो ग्लाइसरल्डिहाइड बशी 3 कार्बन शुगर बशी हाँ उस मंग वायु ची द दे 2 molecules of PGA ना दा NADH2 ची कम जोड़ शो दे दा ना वजूड़ शी NADP और द ATP ना वजूड़ शी ADP प्लस फास्फेट खाना द दे मत वो रही है चीज़ा ओते 10 कार्बोक्सिलिक एसिड ग्रुप थे क्या ना वो सरे हाँ CHO सही तब ये कोई किससे हम एल्डिहाइड और कीटोन्स पेज नहीं तो वक्त में गया यार रोजा को दिन नहीं हो रही लाखों डार्ट खबरें को गलत हुआ देने से ओ लड़की दे द एसिड नशो एल्डिहाइड लड़ना खबर था क्या यार चिदल तो COOH जो एसिड है चिदल तो C डबल बॉन्ड O और H जो सरे एल्डिहाइड नो द PGA ना शो PGAL एल्डिहाइड पता कितना ग्रांडी अगर ओ दे तो चको चल तो लाड़ आज दस गप कौन है जिधर देना रहा वाला जे प्रेता गुजार का सिने की क्या बाकी केमिकल्स के दा ओ चिता दा दीजी ना पास है क्या ना दला बता सो गोरे चिदे वाली और आगे दे H2 सबशी और अगर H2 दे कम सी कर रहा है इधे नहीं पर NADPH2 के चिकम H2 दे आगा शो और ओए द एसिड ना आगा जो शो H2O और आगा H2O रागे और ATP मात को दागा ना जोड़ शो ADP हो फास्फेट नलाला तले और नरागले खबर अखलासा खुदा एसिड नसा जोड़ शो एल्डिहाइड सही व्हाट आर एल्डिहाइड्स एल्डिहाइड्स से तो है लगा एल्डिहाइड्स एंड कीटोन से तो ही पसोर आया फंक्शनल ग्रुप बिल्कुल दे खुदा फंक्शनल ग्रुप 50 की कार्बोहाइड्रेट्स यानी दा और ने बुनियाद 10 के खाओ देशो 3 कार्बन कार्बोहाइड्रेट एक सगरानो ब्याह तो कोई केला RUBP सारा कार्बन डाइऑक्साइड रिएक्शन को द एंजाइम नुम दे रुबिस्को प्रोसेस तवई कार्बोक्सिलेशन जमा सारा मॉलिक्यूल जोड़ शो 6 कार्बन फागा अनस्टेबल हो आगा मात शो 2 मॉलिक्यूल्स ऑफ PGA था फास्फोग्लाइसरिक एसिड था फास्फोग्लाइसरिक एसिड ना ऑक्सीजन उवत ऑक्सीजन was picked up by the hydrogen of NADPH2 and formed NADP water and NADP और बबल तरफ बाने पदे रिएक्शन की एनर्जी पकार वाला अच्छा वर्क ला ATP and PGA was converted into PGAL स्टास पर किताब के दिसी पूरा खबर है नूर अखवान निश्चित आगावी दा PGL बिया दिसे योजा की के रोजा की यो RUBP दे राजी खुबल से पे की नमूना दी सड़ा पे आगे यरी के आगे डेटा क्वेश्चन नशी द रिएक्शन बैलेंस का उखाला कलुटे RUBP मॉलिक्यूल वाला इश्पग सो वाले इश्पग द जका बैलेंस कोम چې دا لس क्वेश्चन جوړیږي ها نو د یو د پاره یو कार्बन डाइऑक्साइड او د شپږو د پاره وسوي شپږ د یو نه یو 6 कार्बन ناغله د شپږو نه وسو راځي یو مالیکول چې مات شي او دا غیر 2 PGA راغله چې شپږ مات شي څو مت راځي 12
صحیح ده د یو پی جی ای کنورټ کېدو د پاره 12 یو ای ټی پی پکار دی د 12 د پاره وسو پکاري 12 او 100 ای ټی پی په پکاري 12 صحیح شو ها 12 پی جی ای بسو ته کنورټ کیږي 12 پی جی ایل ته صحیح ده الګا دا ریاکشن څنګه په شا مخې د دغه سی بیا په ریسپیریشن کې بشار راځي د آیات ساتي دا پی جی ایل لیکنه لکه د مالیکول ته ګوره 3 کاربن دی الډیهایډ نه ده تاسو په دې شي نه پوهیږئ لکه کوئی نه اوس کپرس کدا ایچ او دا او ایچ زری نه لر کوم دا دلته ولا ګوم دا ډبل وان او دلته راوړم جوس په داسې شي کیټون د دې کیټون سنوم چالو ورزي پکې اې 3 کاربن کیټون پی جی ای ایل چې وکنه ګلایسر الډیهایډ د 3 کاربن الډیهایډ نومو نو د 3 کاربن کیټون بسنومي نه خپل نمشته ډای هایدروکسی اسیټون یاد شو تا او تمالی کلیو ډای هایدروکسی اسیټون په پی وسره ده فاسفیټ وسره کوي نو دا پی جی ایل چې ده کنه دا س پی جی ایل پادشي س پادشي پی جی ای ایل پادشي او سور کی ڈی ایچ ای پی مړه دوانه دی او بل آیسومرز دي صحیح ده خو 7 مالیکولز به همیشه دای او 5 مالیکولز به همیشه دای لا ده اکولیبریم ده اوس تاسو د شکار وکي چې دا واپس څنګه یو ځای کیږي په دې ځن بو کوي پی جی ای ایل डी एच ए पी पी जी ए एल डी एच ए पी पी जी ए एल डी एच ए पी और पी जी ए सूश वाला का 1 2 3 4 5 हाँ गोरे सो पी जी एल दिया लगा सूदी द्वा او द्वा او द्वा सो پاتې شو یو دا پاتې شو کنه ها डी एच ए पी सो वाली द्वा او द्वा सो پاتې شو صحیح شو بیلانس شو دا ته خلک جدا دي ها ګوره اوس د ریاکشن ته ګوره یو डी एच ए पी 100 कार्बन दे लगा 3 कार्बन और पी जी एल یو دا کوي او یو ور سره دا کوي 3 او 3 سو بشي شپږ دغه به جوړ شي پرکټوز سبا دې جوړ شي پرکټوز 3 and 3 6 کنا پوه شو دې خبره ته پوه شو بچو لکه 3 پی جی ایل یو 3 کاربن پی جی ایل او 3 کاربن डी एच ए पी جوړ شو پرکټوز جوړ شو کنه ها اوس دا پرکټوز کا او ور سره دا پی جی ایل کا پی جی ایل سو کم کاربن ده 3 او پرکټوز چې یو ځای کې جو سو بشي نه کاربن پکې چې تک سټیبلی 7 پکې برشته نه دا سټیبل نه ښه ا دې وجه دا ډایرک ماتيږي یو د جوړ شي 4 کاربن اریتروز د تیات شو مال تکړاو او یو د جوړ شي 5 کاربن رایبولوز نو دا خو دوه راوځي شو چې دوه راوځي شو دوه بشي کنه صحیح ده ها اوس دا سو ده لکه او دا डी एच ए पी सो ده 3 और 4 7 सीडो हेप्टलोज د تیات شو 7 کاربن یو نه یو د دوه نه دوه دا یو پاتې شو یاره دا سو کاربن ده 3 او 7 10 پکې چې د سټیبل کې دی شي نه او مات شي چې 10 مات شي سبت راشي
دو پنځه کې وتی راشي کنه صحیح ده یو وسره دا کوسه ها دا پایو کاربن دا پایو کاربن او دا پایو کاربن سو شو دو دا او دو شپږو کنه شپږ راځو نو اساس خانه خو دا ډیر آسان شي ان شاء الله لکه سړی د کور نشي نه هر کنه مورته یاره 50 روپیا را کدي اړای لازم کنه او سار لاړ مزدوري والی او هغه مور لا 50 روپیا دی ورکی اچھا کومه دی اړي هغه پلار لور کی فار ایگزامپل دلته بغیر د شي زونه پاتې شوې دای نه بکې یو ډی اچ پی او یو پی جی ال دا یو ځای کدن بس جوړ شي بارا چې څه جوړ شي ته به دام جوړیږي کنه فرکټوز بیا کنورټ شي ګلوکوز ته صحیح ده ګلوکوز بیا فردر کمباین شي دغه نه سره شي سٹارچ بس ټول سیستم له بیا راشي سټیپونه ولي کې بیا آسان شي ښا پټول شي دي ځان پوکي ار یو بی پی سو کاربن کمپاوند ہے وې د غار کا رایبولوز او رایبوز کې شپږ د کوم ځای دراغه چا بګي وګي رایبولوز تاسو ته معنا ویل رایبوز شوګر د ډي ان اے په سټرکچر کې جمع کاو پنځه کوټه سټرکچر نه دی ته ولې شپږ وې د پنځه کاربن سره یو کاربن ډای اکساید ویلا شو څه راغی 6 کاربن مالیکول 6 کاربن مات شو پی جی سو کاربن دی 3 This is the first question of the dark reaction. دا خو stable نه راځي کنه question پیدا راځي what is the first stable product of the dark reaction the first stable product of the dark reaction is PGA یا 3 PGA او تم وي 3 او ته څه کوي چې کاربن 3 ته فاسفیټ ده تا خبره بیا دي چې په کم دا اوس د بل سره لینک کوي چې په کم پلانټس کې اولنې کمپاوند پی جی اے پیدا کیږي د سو کاربن دی دغه پلانټس ته وایي C3 کاربن 3 کمپاوند یاد به تاسو چې په کم پلانټ کې اولنې کمپاوند څه پیدا کیږي 3 کاربن هغه ته سمي C3 او چې پچا کې اولنې کمپاوند 4 کاربن پیدا کیږي هغه ته C4 نو پلانټس دوه قسم دي C3 C4 ها اوس راشي موږ وایو چې PGA is converted into PGL څنګه کیږي by removal upon oxygen او پر ریاکشن کې یو ریډیټ یو ATP د یو لپاره استعمال شي اوس PGL ته وګوره دا تباره والا دو PGL کا دو DHAP دغه نه دو فرکټوز سو کاربن دی 6 کاربن دی ها اوس فرکټوز او PGL ریاکشن وکي دغه نه بس راشي چونکه 9 کاربن به جوړیږي 3 او 6 9 نو په 9 کې به یو 5 کاربن رایبولوز جوړ شي او یو به 4 کاربن اریتروز جوړ شي صحیح اریتروز بیا ریاکشن وکي د 3 کاربن DHAP سره دغه نه جوړ شي 7 کاربن مالیکول سوډو هپټالوز 7 کاربن بیا د PGL سره ریاکشن وکي دغه نه 2 مالیکول د 5 کاربن نشي نو دوا دلتا جنریٹ شو دوا دلتا ٹوٹل سو جنریٹ شو 6 molecules of the 5 carbons are regenerated تا د میټرکس نه خړلې سو ار یو بی پی سو دته خړلې شپږ د خړلې او شپږ دی ولا واپس ورکړو تا نه د میټرکس نه سو خړا نه دی ولا ورکړو ست خو لکه تا دا قرضه ختم کړه دا د استاسر ریاکشن نمبر 1 دا د ریاکشن نمبر 2 دا د ریاکشن نمبر 3 دا د ریاکشن نمبر 4
دا دی ریاکشن نمبر 5 دا دی 6 دا دی 7 او دا دی ریاکشن نمبر 8 ما قسم الله سي بوازو کو ها پدې شي پوښ ویل کا اوس پکې کوېسچن وکما یس سر یو ډی ایچ ای پی او یو پی جی ال چې په اخیره کې ستا سره جوړ شو آیت الله صدر کو نه یو شی وا پراکټوز یا گلوکوز صحیح اوس ریاکشن دراشه generation of 1 glucose need د یو ګلوکوز د جوړېدو لپاره څه پکار دي څه پکار دي 100 ها کوېسچن دا راځي دا نه چې څه پکار دي 100 پکار دي لکه د څه پتا ته پته ای نمبر به تم پته ای how many carbon dioxide are required for the generation of 1 glucose 6 तब reaction stable balance کې نه لوي راوځي how many ATP are required for the generation of 1 glucose सोची था 12 ATP how many NADPH2 are required for the generation of 1 glucose हाँ so सही दे अल्फाज बदल गई क्वेश्चन जोड़ लाए पयू लाइट रिएक्शन के 100 एटीपी पैदा कीगी यो पयू लाइट रिएक्शन के 100 एटीपी पैदा कीगी या बल्ब के NADPH2 पर भी पैदा कीगी क्या ना how many light reactions are required to generate 1 molecule of glucose फटाफट पहले करें यार यो रिएक्शन के यो एटीपी पैदा की गया यो NADPH2 ताला 100 पकार दी 12 सा पकार दी लाइट रिएक्शन पकार दी द सद चलावलो द पारा द यो डार्क रिएक्शन द चलावलो सारी यो डार्क रिएक्शन चलावलो द पारा न द यो ग्लूकोज पैदा कोलो द पारा دا خو اصل کې ما شپږ حساب کړل دي کنه نو دا خو شپږ ډارک ریاکشن دي یا د یو ډارک ریاکشن چلول لپاره دو لایټ ریاکشن پکار ګران شو سنټنس دا شپږ ار یو بي پی نه دي او شپږ کاربن ډای اکساید نه دي نو مطلب چې دا شپږ ریاکشن به روان دي نه نو دا شپږ د لپاره 12 نو د یو د لپاره سو خو د لپاره 2 کنه یار यानी यो डार्क रिएक्शन چې ده کنه it needs two light reactions सही शो these are the questions of the dark reaction ना डार्क रिएक्शन क्वेश्चन دی اوس پکې تاسو څخه یو تیر ته وا دا ما ډیر راغون کوچې چې وګت میډیکل وای کنه پر کولا راغله ځاله ته تصویر لای والي ته five carbon molecule already present in the matrix. It reacts with 1 carbon dioxide with the help of Rubisco enzyme. अलग खुदे पर दुनिया बांधे द टूल ना हाईएस्ट अमाउंट ऑफ एंजाइम ची दे अगर सने अरुण नज़ियत है हाँ the highest amount of the enzyme on the earth planet is Rubisco. The यव इंसान पर सर बांधे 100 किलो Rubisco दे किलो मामा ख्याल से 2 किलो दे आओ द यव इंसान पसे लेकिन पर दी दुनिया पर अस नस्ल कसान में है ना
نو 200 کیلو با 100 وسود انسانان 7 بلین یعنی تقریبا 14 بلین کے جی په دنیا کې سره روبیس کو ده. This is a question per Adlesh Yarachi. What is the amount of Ribusco on the Earth planet? The Insanano population 7 billion de. Ha. Zamasara. So, when RUBP and carbon dioxide combines, it produces a 6-carbon unstable compound. The unstable compound splits into 2 molecules of phosphoglyceric acid. Glyceric acid phosphate. Now phosphoglyceric acid loses its one oxygen and produces it changes into PgAl. In the reaction 1 NADPH2 and 1 ADP is used for every PGA. Now PgAl molecules are converted into DHAP and some are left as PGL. Further, this step is called regeneration of. This is called regeneration of RUBP. DHAP and PGL combine and produces fructose. Fructose combines with PGL and produces 5 carbon ribulose and 4 carbon erythrose. Erythrose now combines with another DHAP and produces a 7 carbon molecule. Now the 7 carbon molecules combine with another PGL. It becomes 10 carbon and 10 carbon splits into 2 molecules of 5 carbon sugars. So the totally 6 molecules of the 5 carbon are regenerated. The remaining 2 DHAP and PGL combine and produces fructose, fructose to glucose, and glucose is used or stored as starch. This is the product of the dark reaction. Da چې چا معلوم کړو دا سړی نوم Calvin. سړی نوم Calvin. So that is also called Calvin cycle. Or it is also called carbon dioxide fixation. CO2 fixation. اوس واپس لاړ شي د photosynthesis reaction لا. H2O plus CO2 produces glucose plus oxygen plus H2O. In this reaction, water is consumed in the light reaction. Kana? And carbon dioxide is consumed in the dark reaction. These are two very different systems. This is the combine key. So this is the dark reaction and this is the balanced dark reaction. That's right. So now we are going to the next step. How come class khatmi? How come di? Da class mo shuru ko